ए भूंडी शक्ल की, मन्नै न्यू सोच्या बाबू आ गया, क्यों कालजा पाड़्या करै खामखा ही? फिर तू इसे काम ही क्यों करया करै? तन्नै बेरा है यो गलत काम है तो भाई करना जरूरी है? तू क्यों घणा ज्ञान दिया करै, अपणे काम तै मतलब राख्या करै नै, बणै चौधरण। ओ, इतना फालतू बोलेगा ना तो बता भी दूंगी बाबू नै। या चिलम तार के तेरे सिर में मारूंगा, तू बता के दिखा। तू मार के तो दिखा। तम क्यों लड़न लाग रहे हो? अर भाई, या सही कहवै है, न्यू लुकमा कत्ती पीवेगा, तेरे बाबू नै इस बात का कदे न कदे तो बेरा पाटेगा, फेर के करेगा? अरे माँ, घर में एक के बाद भतेरा हो है, एक बाबू सुनाण आला थोड़ा, ऊपर तै या और, अरे मैं तो न्यू सोचूं था तू मेरी मेर लेवेगी, तू मन्नै कहण लागी। शाबाश। हाँ, तेरी इन कामां में मेर ल्यूंगी मैं, किमे सुथरे काम करता हो तो मेर ल्यूं भी। गलत काम थोड़ी है, दारू दूरू तो ना पींदा, कोए नशे तो ना करदा, जो किमे करूं घरां करूं। रुक, बाबू नै बुलाऊं। बाबू! बाबू। लाग जा, दारू पीण भी लाग जा, कसर रह रही हो तो। झाड़ू काढ ले नै माँ, क्यों गेल पड़ै? अरे तन्नै कॉलेज में जाणा था, क्यों वार करै? फेर न्यू कहेगी मेरे। ए, माँ, ठीक सै, कॉलेज में जाऊँ हूँ मैं। ठीक सै, जा। तमन्ना। हाँ? बेटी, थोड़ी संभल के जाया कर, तन्नै तो बेरा ए है, जमाना कितना खराब है। अर या उम्र इसी हो है, सही बात समझाणिया भूंडा लाग्या करै, अर जो गलत सिखावैगा, वो अच्छा लाग्या करै। इस उम्र में अच्छे बुरे की पहचान ना होती। ठीक सै माँ, तू चिंता ना करै, मैं सारी चीजां का ध्यान रखूंगी। हमनै बहुत उम्मीद है तेरे तै। माँ, क्यों ज्ञान देण लाग रही है छोरी नै? भतेरी दादी या, ज्ञान भरया पड़्या इसमें। अरे टेंशन ना ले, मन्नै भरोसा अपणी बाहण पै, इसा उसा कुछ ना होवै। अर रंग ले तू काची काटी पै, तेरा भाई जी होवै। ठीक सै माँ। जा। आशीर्वाद। तू भी कर ले किमे, ये होक्का के चिपट्या रहै सारी हाण। बताऊंगी, तेरे बाबू नै बताऊंगी। इसके लागी रही है, कोए दो टूक पो दे री माँ, भला होगा तेरा। हाँ, बस होक्का, रोटी, बस और कुछ नहीं। किमे ले लिया करें। हाँ, दफ्तर में जाण लाग जा मैं ये। रे तेरा धोरा म्हारा घर जी, रोजाना बदले म्हारा घर जी। रे तेरा धोरा म्हारा घर जी, रोजाना बदले म्हारा घर जी। एक जगह कोनी टिके रे, पवनर माथे छे म्हारा घर जी। कदे आओ तो दिखावां थाने, फेर उठो तो मनावां थाने। यार रीत, इतनी लेट हर रोज। बेरा है ना, घर तै निकलना मुश्किल हो जाए है, बस इसी वजह तै लेट हो जाऊँ। ठीक है, बैठ। तबीयत किसी है तेरी? यार, तबीयत तो ठीक है, बस वो मेरा बाबू है ना, उसकी वजह तै परेशान हूँ मैं। बहुते खड़ूस है। यार, जे इतना ही खड़ूस है तेरा बाप, फिर तो अपना ब्याह मुश्किल ही होगा, एक दूसरे तै अलग ही होना पड़ेगा। बस, या ही बात ना बोलियो, अलग होने आली। मर जाऊंगी मैं तेरे बिना। बेशक हालात चाहे किसे ही हो, पर अलग कोनी होवां। जब साथ जीण के वादे करे थे, तो मरां भी साथ साथ गे, अलग अलग नहीं। घणा ही गुस्सा में था, तेरी दो बातां ने दिल जीत लिया। आजा, घुमा ल्याऊं तने। आपां ने मिल्या बाद कै बार या धुंध आ ली? पांचवी बार। मतलब 2.5 साल हो गया आपां ने साथ। राही राही जाण वालिया, कोई सुर्ख गुलाब होवे, तेरी शिकरवा छੱਡਦਾ, ਤੇਰੀ ਸ਼ਿਕਰਵਾ ਛੱਡਦਾ, ਭਾਵੇਂ ਕਿੱਡਾ ਕੋਈ ਨਵਾਬ ਹੋਵੇ, ਵੇ ਰਾਹੀ ਰਾਹੀ ਜਾਣ ਵਾਲਿਆ ਹੋ। रमेश, ते दला लिया भाई। हाँ भाई, आजा नरसिंह। और सुणा दे। ओ, बढ़िया भाई। लागे नीम नाम भरणा। हाँ, नीम नाम भरण लागे भाई। हाँ, गांव में भी भीड़ भाड़ हो रही सै। उरे एकांत में हवा भी अच्छी लागेगी, साफ सुथरी ढाल आवै। हाँ भाई, खुली जगह की होड़ हो है, और फिर आड़ै आराम तै डांगर बन जाएंगे, आराम तै अपने काम हो जाएगा। या बात तो सही है भाई, खेतां की के होड़ हो सै। या बात तो छोड़ भाई, गरड़ा घा भूल गया के? गरड़ा घा? के बात सै, वा बात खुल के बताओ ना। भाई, मैं बताऊंगा ना तो तेरे पांव तले धरती लिकड़ जाएगी। इसी के बात सै? वा तेरली छोरी बोरा के छोरे गेली मोटरसाइकिल पर बैठी जा थी। मोटरसाइकिल पर बैठी जा थी? हाँ। बोरा वो हनुमान आला भाई? हाँ। अच्छा रे भाई, ना तो घा भूल्या हूँ और ना बात भूल्या हूँ। आदमी एक मौसर चोट का घाव उठ जाए, बोल का के घाव उठ्या करे माणस पर। और तन्नै भाई बढ़िया करया, मेरे तै बता दी या चीज। वो तो मेरे बेटे फेर उसे राह पे चाल पड़े। मैं तो इब ताईं न्यू शांति का चूता, जाण दे, जाण दे, कोई बात ना। फेर इस दुश्मनी नै वो दोबारा जगा खड़े करेंगे। भाई, अपणा जिद्दे तो मन्नै बताई है। भाई, अपणा ना अपणे की मेर तो आवै है, और तन्नै बढ़िया करया बता दी। ना मेरे तो आँखां की पट्टी बंधी रहा, के बेरा पाटे था। चल ठीक सै, कर ले काम। ठीक। और कितना गेला पड़ेगा राम? के करां, तो अपणे आले तो कर रहे सां, बेरा ना किसे करम लिखवा के ल्याए थे, आगे ना चाल रहा। गोडे घसा दिए स्याणा, कमांदे कमांदे। ये बस सरकारी आले किमे पीसड़े ठा गए थे, दिहाड़ी मजदूरी करके ये ईंटड़ी तो चेप दी थी। लिपाई का बेरा कोनी कद जुगाड़ होगा। अरे। ये एक खोला ले आई थी, या भी के करां, ये लेकर तो आए थे, मखा ले, किमे इसके सारे काटड़ी पड़ जाएगी, किमे दूध धार बेचांगे। इसा तो किमे गेरा भी कोनी ना, काटड़ो बगा दिया। अरे तो के बेरा, इब के बेरा पाटे सै? इब या कब आगे की होगी, कब या ब्याह होगी, के करां, के ना करां। धारे आओगी जद की आस सै ना। ये न्यू छोरा कहा करे सब, अक हरी खेती अर ग्याबण दीणा, मुंह पड़ जाए जब की आस। मखा ले इब के जोटा लग गया थोड़ा, किमे सरसम सरसम काट के बेच के इसके लिपाई लुपाई करवावांगे। पर मन्नै लागे है, इब कदे लोगां के पैसे कोनी दिए जा, ये सिर फोड़ेंगे वो न्यारा। ना स्याणा, आधे की खेती में किमे ना नहीं मरदा। हमें दो धणी बीर सां, छोरा नै पढ़ा ले, लिखा ले, किमे करवा ले, ना खेत में ला लेंगे, तो न्यू सोचां, हाँ, म्हारी तो बीत गई। छोरा ही पैरां पे खड़ा हो जा। छोरे का आप न्यारी टेंशन हो रही सै। यो आप पढ़ाई पर तो बेचारा पूरा जोर दे रहा सै, जे किसे नौकरी नाकरी की बात बन जा, तो न्यू सै इसकी भी जिंदगी सुधर जा और अपणा ये बुढ़ापा सुधर जाएगा। देखी जाएगी स्याणा, सारी जवानी गाळ दी कमांदे कमांदे, जे बुढ़ापे में के आस सै, आदमी हिम्मत हार जा सै, कोनी सुख की आस रहंदी। हाँ न्यू है, छोरा सुख तै बस जा ना, वा भी बढ़िया ही बात सै। बस स्याणिया, छोरे आली एक आस बच रही है, जे यो क्यूकर क्यूकर कामयाब हो जा, तो इसकी तो जिंदगी सुधर जाएगी, म्हारी तो कट गई। मैं तो बतेरा समझाऊं सूं भाई, तू क्यां की टेंशन ना करया कर, तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे। फिर भी मरूं मरूं करे जा है माँ। हाँ। मेरा बाबू सारी रात पाणी ला के आवै सै, सारा दिन खेत कमावै सै। के करां तो, करते करते पार ना पड़ रही, घरां बैठ जाएंगे तो और मुश्किल हो जाएगी। कई बार तो इसी बात कह दे, मुंह कानी देखती रहूं, आंख्यां में पाणी आ जा छोरा के। अरे चिंता तो सै छोरे नै, ना इसके साथ आले बालक सैं, सब क्यां की मौज सै उनके। अर यो बेचारा एक चीज ल्याण खातर सौ बै सोचै है, ल्याऊं कि ना ल्याऊं, हैं? एक बात तो सै, ऐब तै तो बच रहा है ना, ओड ओड बालक न्यू पड़े पाऊं गाल्यां में, किते सुल्फा पींदे, किते दारू पींदे, किते वो बलजणा अड़ंग बड़ंगा खांदे, पर शुक्र सै। अरे ऐब तै तो आप बच रहा है भाई, घर के हालात दिखे हैं, दाणे के लाले हो रहे हैं। ना ऐब करण नै कितने पैसे आओगे? या बात छोरा समझे है। जिसने बिगड़ना हो ना, वो गरीब का ही बिगड़ेगा, पर म्हारे इसे संस्कार कोनी। चल, उसने देखां, जे धार दे देगी तो। वो कित जा रहा? वो मेरे ख्याल तै खेत में है गया। मैं तो न्यू कहा था भाई, तू घूम घाम के उल्टा ही आ जाइए, पर बेरा कोनी। न्यू भी कही थी, मखा बेटा तू पढ़ ले, खेत खात नै छोड़ दे, सारी उम्र पड़ी सै। ला थम आगे खड़े हो जाओ और मैं देखूं दिखां जे किमे सेर खाण डोखा दे देगी। ल्या बाल्टी देखां। जाण दे, जी तै मारूंगा। आगी। कित गई थी? बाबू। मैं न्यू पूछूं, कित गई थी, किसके साथ थी? किसी के साथ। बोले भी सै। मैं सच में किसी के साथ ना था। वो छोरा कौन था? कौण छोरा बाबू? मन्ने ना बेरा, किसकी बात करो हो तुम? वो ए छोरा जिसके साथ तू गू खांदी हांडे है, मोटरसाइकिल पर बैठी हांडे है। ना बाबू, मैं तो बस तै आई थी। बस झूठ भी बोलण लाग रही है, हैं? माँ, माँ, सच्ची मैं सही कहना। माँ के करेगी इसमें? मैं के करूं? तेरे ती कितनी समझाया करती, कॉलेज में जाते आते सारी हाण या बात समझाया करती, अर जिस बात का डर था वो ए तन्ने कर दिया। ना माँ, मन्ने सच में इसा किमे कोनी करा, थम मन्ने गलत समझण लाग रहे हो। मेरा यकीन तो करो, मैं कहण लाग रही। या न्यू कोनी माने। ले भाई, ये काम करेगी। जो आज तै 20 साल पहले होया था इस आंगण में, तो मन्ने कहेगी, जी तै मार दूंगा, तू मन्ने बता दे, वो सै कौन? जी तै, जी तै मार दो के? जी तै ना, जी तै ऐसा करे है, इनका जी काट दूं। इसे कह दे, आइंदा मन्ने दीखगी सै, तो इतने टुकड़े कर दूंगा, समझ में नहीं आओगी। मन्ने निकल ले। जवान बालक है, पड़ोसी पड़ोसी सुनेंगे तो के कहेंगे? के कहेंगे? अर जो या करण लाग रही है, वो तन्ने तो घणी सिर पर बैठा राखी सै या। जवान बालक सै, जवान बालक सै। आग ला दे इस बालक के, जो अपणा माँ बाप की इज्जत दबांदा हो। मन्ने के बेरा था, या न्यू करेगी। मन्ने तो समझाण में कसर नहीं छोड़ी। अच्छा, अच्छी दाऊं समझाओ ने, तो इसकी के हिम्मत है, मानने कोन्या। नहीं, डंडियां तो ले ले, समझ गई। और ना मैं और अच्छी दाऊं ठाण पा गया ने, इसका जी काट दूंगा। ले, सारे कट्टे भर दिए हैं। ओ फराटा भाई। हाँ बाबू। न्यू कर, ए तेरा बाबा रामतार धोरै जाइए, किमे काम सै वो बतावैगा तन्ने। के काम आ गया? अरे तू चल्या जाइए भाई, वो जाए पाछै आप बता देगा। सुण लिया कर एक आध बात। सुणूं तो बाबू सारी थारी हूँ, पर बता दो मन्ने, के जवाब दूंगा जांदे ए, के कहूँ और के काम बाबा? अरे तन्ने कुछ ना कहना, तू जाके न्यू कह दे मेरा बाबू ने भेज्या, वो एक छोरी की फोटो दिखावैगा तेरे ताईं, देखिए। किस छोरी की बाबू? मैं के करूँगा छोरी की फोटो देख के? अरे तेरा ब्याह ना करांगे के? अक सारी उम्र न्यू ही हांडेगा? बाबू, के करण लाग रहे हो? पढ़ लेण दो मन्ने इबे। नौकरी भी लागणा है। मन्ने नू सुणी है, ब्याह पाछे पढ़्या ना जा। बेटा, सारे काम होवे हैं ब्याह पाछे। खूब बड़ी बड़ी नौकरी लागते देखे हमने, हैं? अर ब्याह तो एक दिन करणा ए सै, कै दिन बचदा हांडेगा भाई, हैं? बाबू। म्हारे गोडे टूट लिए, इब मैं मेरी जिम्मेवारियां तै फारिग होऊं कि ना होऊं? सारी बात जायज है आपकी, पर या ब्याह आली ना अड़ाओ, मेरे कोन्या बस की इबे। हाथ जोड़ूं बाबू, अरे मन्ने जा लेण दे। बेटा, मान ले मेरी बात, न्यू जिद पे ना अड़े। मैं कोई गलत काम थोड़े कर रहा हूँ। अरे हरेक माँ बाप करे आपके बालकां का ब्याह तो। बाबू, ब्याह कोनी करूँ। फराटा, के कर ले भाई इस छोरे का? हम न्यू जाणां के बालकां ने ब्याह थ्या कर पोता पोती ने खिलावां, इसका घर बस जा। पर यो तो आप कति बालक होंदा जा है दिन भर, दिन भर। बेरा ना कब बूढ़ा होकर करेगा के फिर। इतने समझा ल्यो, आप आले करेगा यो। हेलो। हेलो। हाँ। यार, अपणा घरक्यां ने बेरा लाग गया। घरक्यां ने बेरा लाग गया? न्यू किस तरह? यार, इस बात का मन्ने ना बेरा, क्यूकर बेरा लाग गया, क्यूकर ना। पर एक बात तो बताई तो नहीं उनने। कही, बहुत कुछ कही है। पहले एक बात का जवाब दो। हाँ। आपका कोई भी चाचा ताऊ मेरी बुआ ने लेके भाग्योड़ा है? हाँ ना? हाँ। हाँ, एक ताऊ हनुमान है मेरा, वो रहता तो कोनी आड़े, बाहर रह, पर नू कोनी बेरा मन्ने तेरी बुआ ने लेके भाग गया कुकर है, वो तो नू कह्या करे बाहर नौकरी लाग रही। यार, मेरी बुआ पिंकी ने लेके गयोड़ा है वो। अर उसे बात ने लेके मेरे ते इतनी इतनी सुनाई है, और फिर उसी परिवार के आप ही होगी। क्यूकर के होगा, मेरे कुछ भी समझ में ना आ रही। देख, चाहे कुछ भी कर, पर मैं तेरे ते दूर ना रह सकूं। यार, सबसे पहले तो तू रिलैक्स कर, हाइपर मत हो। अर चिंता ना करे, मैं करूँ बात, इसा कुछ कोनी। इसा कुछ कोनी मतलब? यार, इसा किम्मे कोनी पाओ, तू नुए टेंशन ले रही है। यार, मन्ने कोई मतलब कोनी इस चीज ते। पहले इस बात का पता लगा, या सही है या गलत। ठीक है, बताऊं मैं तन्ने जल्दी। ठीक है। अरे सवेरे पहले बकवास क्यों करे है यार? तेरे ती काम कही वो कर लेना है, वो नहीं करे। मैं तेरे साला को मारूंगा, देख ले। सुनी कोनी मैंने क्या कही है? तेरे ती कही है वो काम कर ले, सुन गई? क्या हो गया भाई? के है? के कह है? तो हो के गया भाई, नू तो बता। मन्ने पूछा के हो गया, मैं बताऊं के? अरे, मैं तो भाई, मैं तो फोन पे के करे है? तो मैं तो फोन पे बात करूँ था भाई। ना मतलब घणी खांसी उठे के देख के, हैं? घणा चौड़ा हो रहा के? भाग जा, ज्ञान घणी होगी तेरा मैं। के सीन है? भाई किम्मे कोनी। तो मैं जाऊं था जब बड़ा खासा तू सालन देख के मारूंगा क्या दे? हैं? भाई मैं आप तो क्यों कहूंगा? अरे चुप रह ने, जबान भी चलावे साले, देख अलग मात रे जीभ ना बाहर मारूंगा, देख आगी समझ में। बकवास करण लाग रहा। खैच जा। अरे खैच जा। आडा आडा भी देखे है रे। साला मन्ने देख के खास है। बाबू, मन्ने आप ते एक बात पूछनी है। के बात पूछनी है बेटा? जो आप नू बताया करो, तेरा ताऊ हनुमान बाहर ने नौकरी लाग रहा है, वो किसी ने लेके भाज रहा है। बेटा, किसने कह दी तेरे ताई? क्यों फालतू बातां में ध्यान दिया यार? अपनी पढ़ाई में ध्यान दे न तू। बाबू, जितना पूछा उतना बताओ, मन्ने भी आगे जवाब देना किसे तै। रहण दे बेटा, घणी पाछली बातां उगाड़ नहीं उगाड़्या करें। तू अपना भविष्य देख, पढ़ ले। आपने मेरी कसम लागे, मन्ने बात बताओ, के बात है? बता दे ना छोरे ने, के बात से। मन्ने भी तो बेरा लागे। अक यो क्या तनी उमर उमर करण लाग रहा। वो किस मुंह तो बताऊं? जिसा मुंह से इसे तो बता दे, और के मांग के लेना है? इसी के बात है जो आप बताण खातर इतने मजबूर हो रहे हो कि भाई ना बताई जांदी? अरे ना बताने की बात से जाए तो मैं ना बताता। कोई पुराने घायां ने हरे करे। स्याणा, इसा के जख्म है जो एकला ही उसका दर्द सहन करण लाग रहा है? अरे मैं कोनी बताना चाहता। बाबू, बतानी पड़ेगी, मजबूरी है। ना ही मानो तो ले, सुन लो बेटा फिर। हम नरसिंह प्रधान के खेत में सीरी रहा करते, उड़े काम करया करते, अपने घर का गुजारा उड़े ते चल लिया करता। मैं भी उड़े काम करया करता, तेरा ताऊ हनुमान भी उड़े काम करया करता। फिर के था बेरा ना, तेरा ताऊ हनुमान का मन में के पेट पाप आया, के उसका गलतफहमी हुई। नरसिंह की बेबे ने लेके बेरा ना कित गायब हो गया, कई दिन ताई ना पाया भाई। और पंचायत कर दे हांडा नरसिंह का बाबू, नरसिंह मरा पिल मार, बोले मार दूंगा थारे सारे कुणबे ने। और फिर तेरा दादा का तो गांव में बाहर लिकड़ना मुश्किल हो गया भाई। और तेरा दादा तो इस सदमे ते उभर ना पाया, मरे गया बेचारा। उस पाछे गांव में कोई बोलण जोगा ए कोनी रहा म्हारे ताईं। बस फिर मैं भी बाहर थोड़े दिन कंपनियां में गया, लेकिन घर भी संभालना था भाई, खेती भी। उस बात नै लेकर आज ताईं नरसिंह गस खा रहा है। न्यू कह सै तेरा खानदान मिटाऊंगा, चालण कोनी। चाहे तो मैं उसतै दूर रहूँ हूँ, चाहे तो मैं तन्नै न्यू कहूँ, पढ़ लिख के अपना बाहर नौकरी कर ले। स्याणा, मेरे ते भी ना बताई या बात। इतना बड़ा दर्द एकले सहन करेगा? मैं तो दुख सुख की साझी थी। जब टोटा नफा तेरे गेल्लै उठ्या है, तो फिर यो दुख क्यों नहीं बांटण खातर दिया मेरे ते? क्यों लको के रख्या यो? बस बेटा, मैं एक बात चाहूँ, तू पढ़ लिख के नौकरी लाग जा, तू वो सहन ना करिए जो हमने सहन करया है। तू नौकरी लाग के गाम में, लोगां की नजरां में बढ़िया कहवा दे हमने। अर जो पाछले दाग लाग रहे हमारे पे, उनने मिटा दिए बेटा। बस तेरा बाप बिना गुनाह पिस रहा है बेटा। अगर तू नौकरी लाग जाएगा ना, तो मैं जी जाऊंगा। मैं खड़्या देखूं हूँ, जिंदा कोनी बेटा, मरया पड़्या हूँ भीतर तै। मैं चलती फिरती लाश हूँ मैं तो। तम दिखो तो मन्नै आस दिखे ना, कई बार तो जाणू दुनिया नै छोड़ के चल्या जाऊँ, किते कुआ झेर में पड़ जाऊँ, मर जाऊँ। देख लिए बेटा, हैं? तेरे बाप की इज्जत का ख्याल रखेगा ना, हैं? हाँ बाबू। कोनी नजर नीची होण दे ना। ना बाबू। बस। जा बेटा, वो दूध गरम कर रखा, पी ले। बेटा, हाँ। तन्नै क्यों कहवा दिया मेरे मुंह तै या बात? तमने ना बेरा था तो ठीक था, मेरे दिल में थी, मैं कोनी बताना चाहता था। हाँ? बस मेरी गलती होगी, बस आगे कदे जिक्र ना करूँ। ठीक सै, ले। ये पानी प्या दे डांगरां नै, ना मैं प्याऊं। क्यों ये टेसुए बाहण लाग रही है? जब तन्नै बेरा है अक तेरा बाप इसा कसाई है, फिर भी तन्नै ओड़ कदम ठा दिया। माँ, जो होया वो होया, पर इब थम के करण लाग रहे हो? मन्नै ब्याह ना करना इब्बे, क्यों जबरदस्ती करो हो थम? तू इब भी अपनी चलावै है। मैं मेरी कोना चलाती, पर तू तो माँ है ना। माँ अपने बालकां नै ना समझेगी तो कौन समझेगा? हाथ जोड़ूं माँ, रुकवा दे या शादी, समझा दे बाबू नै, मेरा ब्याह ना करे इब्बे। तेरे बाबू आगे बोलण की मेरी हिम्मत ना है। रही बात समझाण की, के गलत करण लाग रहा है? म्हारी भी कोई इज्जत है। तो माँ, मन्नै इसा के कर दिया जिसतै थारी इज्जत खराब होवे? इसतै फालतू के करेगी तू, हैं? और के करना चाहवै है? तो माँ, जिन बातां नै थम लेके बैठे हो, उन बातां नै 20 साल होगी माँ। जमाना बदल गया, लोग बदल गए, अर थम उड़े के उड़े खड़े हो। या ए बात तन्नै मैं समझाऊं हूँ। अक तू 20 साल पुराणे घायां नै फेर ताजा करण लाग रही है। अर कान खोल के मेरी एक बात और सुन ले। तू के सोचै है, तू ना मानेगी तो सब कुछ ठीक हो जाएगा? तेरे बाप का तन्नै बेरा कोनी, वो उस छोरे की अर्थी ठा देगा, फिर तो मान जाएगी ना तू? ना माँ, उसके किम्मे ना करियो। तम जुकर कहोगे मैं न्यूए कर लूंगी। पर बाबू नै कह दिए, उसकै एक खरोच तक नहीं आनी चाहिए। बस ते, जब तू म्हारी बात माने जागी, तो उसका के हो था? कुछ ना होवे। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर बरगे। फंस जा ना रेता इनमें, मानी को दे, सीमट गिरवा दे। माँ, किमे रपिये दे दो, कॉलेज में जाऊंगी। कॉलेज में रुपये लेके जागी, किताब लेके जागी? तो भाड़ा तो चाहिए माँ, क्यूकर जाऊंगी नू? रोज की रोज ले जा है, परसों लेगी थी 100 रुपये, बरत दिए। देख, परसों लेगी थी आण जाण का भाड़ा, अर के बेरा के खाण का जी कर जा, इब सारे खांदे हो और मैं उनके मुंह कान देखूं, आच्छा थोड़ी लागे नू। बेटी, 20 रुपये आण के लाग गए, 20 जाण के, 40 रुपये एक दिन के लाग गए, अर दो दिन के 80 रुपये हो गए, 20 तो फिर भी बचते पाऊंगे। रही बात खाण की, तो अपणा जी नै कंट्रोल राख्या कर। इतना बड्डा ब्योंत कोनी तेरे बाप का, अक तन्नै बाहर कैंटीन में खाणा खुआण खातर रुपये दे देगा। कैंटीन के मतलब हो था? तू तो मतलब नू कहणा चाहो है, जिनका अब्बल रुपये वे कैंटीन में खा सके, हम भी खा सकां हां, इतना ब्योंत है मेरे बाबू का। बेटी, तेरा बाबू खेत में उगावे सै अर खेत में छिपावे। देखिए, ये फैशनदार कपड़े ये पहर के कॉलेज में जा है, इसका मतलब यो कोनी अक तेरी हर ख्वाहिश पूरी करेगा। माँ, तू तो सारी बात नै उल्टी ले जा है। नू तो है कोनी कि थारे पांच सात छोरी है, एक छोरी है, उसके शौक पूरे ना करोगे तो किसके करोगे तम? छोरा भी एक सै मेरे, पर वो तो कदे जांदे रुपये ना मांगे। पैदल जाणा जरूर, और किसे की मोटरसाइकिल पे बैठ के चल्या जा वो, पर रुपये ना मांगे। इब आई ना साची बात लिकड़ के नै, मतलब वो रुपये ना मांगता, इब मैं भी ना मांगू। उसने तो पढ़ना लिखना कोनी, आवारागर्दी करनी है, हांडना है उसने तो। तेरे तै पहले पढ़ण लग गया था, अर तेरे तै होशियार सै, अर तेरे तै घणा समझदार सै। न्यू कोनी अक पहर के पैंट या बंद गले की टी शर्ट और वो छोरी के रेहड़ी पे खड़ी होके छोरियां गेल्यां तू खाओगी गोलगप्पे, बर्गर, अड़ंग बड़ंगा। यो तन्नै बेरा। माँ, तन्नै सारी गलती मेरे में दिखे के भाई में ना दिखती किमे भी? मन्नै बेरा सै किस में के गलती है, मेरे धोरै पीसे कोनी। जांदी हो तो चली जा, ना टाल कर दे बेशक। रुपये देणे ही पड़ेंगे माँ। और माँ, मेरा पेट भी दुखे है। पेट दुखे अपणे, तू रहण दे, घरां ए रो बस। पेट दुखे, हो जाएगी गड़बड़, हो रखे जागे। ना, कॉलेज की छुट्टी ना मारूं मैं, अगले हफ्ते पेपर है मेरे, क्यूकर काम चालेगा नू? अर ओड़ै तकलीफ होगी घणी तो, तेरे पेट में दर्द सै, सुवासण तू हूँ, क्यों बेइज्जती करवाओ मेरी? माँ, उस बात की टेंशन ना ले तू, सारे सॉल्यूशन है मेरे धोरै। तू सॉल्यूशन मेरे ला नै रहण दे, मन्नै काम कर लेण दे, या झाड़ू काढ के खेत में जांगी, खोली खातर हरया ल्याऊंगी। माँ, तू सॉल्यूशन बोली, फिर बोली एक बार। ए, मैं तेरे पे सीखी, मन्नै क्या ना सुलक्षण सीखणा है। तू चल, जा। पैसे? 50 रुपये पड़े उड़ै ड्राम पे, वो ले जा। ठीक। और मेरा सिर फोड़ के ले जाएगी। तड़कै बाजार की चीज ना खाया कर। हेलो। हेलो। सारी बात सच है? सच है? हाँ। फिर ये के होगा? जो उस ऊपर आले तै मंजूर होगा। पर इब तेरा मेरा मिलना मुश्किल है। न्यू ना बोले यार, ना बोले। तू मेरे तै वादा कर, कुछ भी हो, पर तू मेरा साथ देवेगा। तेरे तै वादा करूँ हूँ, कुछ भी होइयो, मैं तेरा साथ दूंगा। जो आज तै 20 साल पहला होया, जब वही कहानी फेर दोहरानी पड़ी, तो तू दोहरावेगा? हाँ, मैं मरना पसंद करूंगा, पर तेरे तै अलग होना नहीं। मन्नै तेरे तै यही उम्मीद थी। इंतजार करिए। ठीक है, तू भी अपना ध्यान राखिए। बाय। बाय। बेचैन सी सांसें मेरी, पलकें भी हैं अरे क्या हाल है? के बदतमीजी है या? और कौन है तू? अरे मेरा पूछ के के करेगा गंडासे? इतनी सुथरी क्यां तै? के खाया करे, मन्ने भी बता दे, जमा फूल दी आण लाग रही है। कित जा है? हाथ छोड़ मेरा। नू बदतमीजी करया करे किसे गेले? मैं तो करया करूँ, जी करे है मेरा। महक भी कसूती आवे है। तेरे घर में माँ बहन कोनी के? सारा सौदा है, बस एक बहू कोन्या, बन जा ना। मैं तन्ने प्यार तै समझाण लाग रही हूँ, मान जा, नहीं मैं घरां बता दूंगी। तो बता दे ना, मैं कौन सा डरूं थारे घरक्यां तै? और थारे घरके के मेरा पुंजड़ पाड़ेंगे? अरे म्हारा आड़े तो न्यू होया करे। थारे उरे होता होगा, लेकिन म्हारे ना होंदा इसा। क्यां तै? दर्द होया इब? महसूस होया? अपनी बाण तो मतलब अपनी बाण, और दूसरे की कुछ नहीं। समझा दिए अपने उस आशिक ने कि मेरी बाण ते दूर रहे, ना तो आज इतना है, कल और भी बहुत कुछ हो सके है। आगी समझ में? ले, इस खोला खातर दलिया पीस द्यूं, ना दलिया ना घेरा है तो धारां जांदी रहेगी। आगी मेरी लाडो। बाबू, आगे तो मैं कॉलेज में ना जाऊं। कॉलेज में ना जाऊं? क्यों? घर ने बैठ के पेपर दे लूंगी, लेकिन कॉलेज में कोन जाऊं इब। अच्छा, फिर इब ताईं जो खर्चा लगाया सै, वो न्यू ही बेकार जावेगा। शुरू तै टाल कर देती, खर्चा तो बच जाता। न्यू नहीं कहा ना बेटी, देख इतनी पढ़ी लिखी सै, इतनी समझदार सै, अर तू तो बावळां वाली बात करण लाग गई। बाबू, समझदार भी हूँ और सारी चीजां ने देखूं भी हूँ, लेकिन जो आज मेरे गेल हरकत हुई ना, उसने देख के मेरे पढ़न का जी ना करता, मन टूट गया मेरा। इसा क्या हो गया है मेरी लाडो आज? बाबू, आज एक छोरे ने मेरे गेल बदतमीजी करी है और उसने इसी इसी बात कह दी जो मेरी समझ ही ना आ रही कि मेरा के के बोल्या उसने। बेटी, बेटी, तू इन्हां आवारा बालकां दूर रहा कर। तू अपने कॉलेज में जाया कर, सीधी सीधी घर आया कर, बीच में कित्ते मत रुक्या कर। बाबू, मैं कित्ते भी ना रुकती, मैं तो कॉलेज में तै घरे आण ला रही थी, रास्ते में उसने मेरे आगे बाइक लगा दी और मेरे के के बोल्या। ना बाबू, मैं ना जाऊं कॉलेज में। बेटी, और छोरी जा ना, तू उनके गैल रहा कर, एकली ना आया जाया कर। इतना बेरा ए सै, जे किमे ऊक चूक होगी, 19-20 होगी, तेरा बाबू किस तरह डांट ठावैगा इस समाज में? अपना पहले ए धब्बा लाग रहा है, पहले ए लोग कोन जीण दे रहे। तू बखत तै चली जाया कर, अपने टाइम टेबल बदल दे, हाँ? हाँ, तड़के ही। तो बाबू, एक दिन कर लूंगी, दो दिन कर लूंगी, लेकिन टाइम तो वो ही रहेगा कॉलेज का। बेटी, बस इसी साल की पढ़ाई पूरी कर ले, फिर तू कोचिंग लेकर और अपनी नौकरी की तैयारी कर लिए, हैं? हाँ, अपना रूट बदल ले तू, दूसरा रूट तै जाया कर। और वे दिखां तो उनने नजरअंदाज कर दिया, ठीक सै? हाँ, उन तै बच के रह बेटी। बाबू, मन्ने डर लागे है। आज तो उसने या हरकत करी है, काल नै अगर उसने कुछ और कर दिया तो के करांगे? कित्ते मुंह दिखाण जोगे ना रवांगे आपां, और गलती छोरी की लिकड़ जाएगी कि छोरी में कमी थी। ना ना बेटी, इसा ना सोचे, इसा कुछ ना हो। तू एक काम कर, दो चार दिन की छुट्टी मार ले, अपने घरां ए बैठ के पढ़ ले, हैं? हाँ, अपने खातर तो अपना बचाव करना जरूरी सै बेटी। उनकी बराबरी करनी अपने बस की बात कोन्या। तुम जाणोगे बाबू उनने? ए बेटी, ये कॉलेज में किसे किसे ढाल के छोरे आवैं सैं, कोई बिगड़ी हुई औलाद आवै सै, कोई रईस बाप की औलाद आवै सै, इतना तो मन्ने भी बेरा है, लेकिन हम उनके मुंह कोन लागां बेटी। तू न्यू कर, यो ए सै आखिरी, अक भाई अपना छुट्टी मार ले, ठीक सै? हाँ, तड़के तै ना जाइए, घरां बैठ के अपनी तैयारी कर ले, ठीक सै? हाँ, और किसे आगे जिक्रा ना करिए बेटी, अपनी बेइज्जती है इसमें। इतनी तो इज्जत बचावां, सबके में इज्जत का गाहक हो रहा है। असल में तो ये गरीबी दे दी भगवान ने। मेरी बात सुन ले कान खोल के, इब या हवाबाजी ने दे छोड़। इस रिंगटी खातर चाहे लंगड़ा हो, लूला हो, काणा हो, किसा भी हो, चाहे भीख मांग के खांदा हो, मन्ने या छोरी घर में दिखणी नहीं चाहिए। बाबू, चिंता ना करे, जितनी टेंशन तेरे हो रही है ना, उस तै घणी टेंशन मेरे हो रही है। इतने ये लाड करया करता ना, इन लाडां का यो सिला मिलेगा, मन्ने कदे सोची भी नहीं थी। इतना भरोसा करया मन्ने अपनी बाहण पे कि वा कुछ भी गलत काम नहीं कर सकती, पर मिला के बाबू, जो लोगां की सुण्या करते वो ही अपणी गेल्यां बणी है। आप टेंशन मत लो। अरे टेंशन तो इतने रहेगी, इतने या छोरी इस गेट के भीतर सै। जिस दिन इस गेट तै बाहर ना हो जाएगी ना, उस दिन मेरी टेंशन खत्म होगी। और या तन्ने करणी सै, समझ गया? समझ गया बाबू, समझ गया। थोड़ी बात में मैं बहुत घणी समझ गया। आप बस मन्ने 2 दिन का टाइम दे दो, 2 दिन के भीतर या आड़े घरां नहीं दिखेगी। हाँ तो बस मैं भी याए चाहूँ हूँ, बल्कि 2 दिन भी ज्यादा मांगे सै, इसने चाहे रात रात में टपा दे उरे तै। इस तै वो मौका ए ना दूं अक या नरसिंह की इज्जत खराब कर दे।